क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म। आगे की सके तोरे आई तौ बाराती आए की सके तू जाई ससुराल। आगे की सके तोरे आई तौ बाराती आए की सके तू जाई ससुराल। आगे पियावा के कोरावा में जाई के भूल जाई बचपन के प्यार। आगे पियावा के कोरावा में जाई के भूल जाई बचपन के प्यार। आगे शीशा नियन तोड़ देनी दिलावा तो होई जैतै जिंदगी अनहार। आगे शीशा नियन तोड़ देनी दिलावा तो होई जैतै जिंदगी अनहार। आगे पियावा के कोरावा में जाई के भूल जाई बचपन के प्यार। आगे पियावा के कोरावा में जाई के भूल जाई बचपन के प्यार। डीजे कुंदन राज। जब जब याद अतै मीठी मीठी बाती आगे खोजतै नया नाम हमर अपन संगती आगे। जब जब याद अतै मीठी मीठी बाती आगे खोजतै नया नाम हमर अपन संगती आगे। पल भर में हो जाई दूर तू आई मीना कहियो नजर। आगे पल भर में हो जाई दूर तू आई मीना कहियो नजर। आगे पियावा के कोरावा में जाई के भूल जाई बचपन के प्यार। आगे पियावा के कोरावा में जाई के भूल जाई बचपन के प्यार। डीजे कुंदन राज। बचपन के प्यार। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। कि हमें नहीं जानलिया करमी इतना तू लगे बीचे तू रहिया में जैमी बाधा लगे। कि हमें नहीं जानलिया करमी इतना तू लगे बीचे तू रहिया में जैमी बाधा लगे। कसे के पगली होई जैमी कैसे बिरान। आगे पियूसायासी कसे के पगली होई जैमी कैसे बिरान। आगे पियावा के कोरावा में जाई के भूल जैमी बचपन के प्यार। आगे पियावा के कोरावा में जाई के भूल जैमी बचपन के प्यार। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।